लागे। ए दाई रे, अब्बड़ जोर से लागिस हे। अरे बड़का दाई, तैं कइसे घुलडइया खेलत हस भुइयां म वो? अरे आ रे चश्मिश बेटा, उठा तो रे। अरे बड़का दाई, तोला कोन ए करा घुलडइया खेले ला कहे हवय वो? अरे वो सब ला बाद म पूछबे रे भड़वा, नी तो पहिली उठा तो रे, कत्ता जोर से लागिस हे कनिहा के जोड़ान ला भड़वा, नी तो उठाते त लंदर फंदर ला गोठियात हस। अरे उठा तो मोर महतारी, खिसिया झन। अरे बड़का दाई, देख के रेंगे उंगे नी सकत हस, उटपटांग रेंगत रहिथस। अब्बड़ जोर से लागिस हे चश्मिश बेटा, अब्बड़ जोर से रे, कनिहा के जोड़ान ला लागिस हे साले ला। निपोर तैं ह कइसे करथस ओ, आई लगवाई देथस कभू ना कभू, कुछु ना कुछु ना, आई कांड ला करतेच रहिथस तैं ह। वइसे काय ला करत रहे तैं ह? अरे कुछु नी करत रहें बेटा, कुछु नी करत रहें। ओ काय रेंगत जात रहें ना, त गोड़ खसल गे त गिर गेंव रे। अरे बड़का दाई, मोला झन बता, मैं ओकर लुकाय लुकाय का नी देखत हंव, का करत रहे तेला? का करत रहे तेला देख डारे रे चश्मिश तैं ह सब ला। हाँ त बड़का दाई, तोर नौटंकी ला मैं ह आधा घंटा ले कर खड़े खड़े देखत हंव, उसने निपोरे अइसना उमर म डांस ला करबे त गिरबे नहीं त का होबे? अरे तहूँ ह रे चश्मिश, अति मजाक करे जानथस भड़वा नी तो। ये तरह उमर म बड़का दाई तैं फुगड़ी फाफा खेलबे त मरबे नहीं त बचबे का आई? नहीं, नहीं रे चश्मिश बेटा, वइसे बात नो हे। ओ का हे ना, अमलेश नागेश के नवा गाना हे, ओही ला ना सुनत रहें त तोहन डांस करे के मन लगिस, त गोड़ ह रे कइसने अपने अपन ना नाचे बर लग गे। अरे बड़का दाई, ये तरह उमर म इसना झन करे कर, एको दिन ना भगवान घर पहुंच जाबे तहूँ डोकरा बाबा के संग म। नहीं, नहीं बेटा, वइसे नी करंव रे। अरे ओ ना, आज कइसे ना मन करिस त ना गोड़ ह अपने अपन ना डांस करे लग गे, अउ गोड़ ह ना, ओ गिट्टी म पर गे, त कइसे ना खसल गे त गिर गे। अब्बड़ जोर से लागिस हे बेटा, कनिहा के जोड़ान ला रे। देख ताक के बड़का दाई डांस ला करे कर, निपोर शादी उदी म तो डांस करना नहीं हे, एती घर म उटपटांग फुगड़ी फाफा खेलत हे निपोर। देख चश्मिश बेटा, जेन होगे तेन होगे, अब कोई ला बताबे झन रे गांव म। मैं तो बताबेच करहूं बड़का दाई, देख लेबे। नहीं ना रे टूरा, कोनो ला झन बताबे भड़वा, नी तो ओ मंटोरा ह जानही ना, त कत्ता मोर मजाक उड़ाही। हाँ बड़का दाई, मैं निपोर कोन से मार बता देथंव, किसना बात करत हवच। हाँ भड़वा, नी तो ओ दारी गोबर म हई मुड़ी के भार गिर गे रहे, तेला कोन गांव म हांका ल परवाय रहिसे, तेला तो बता। अरे ओला मैं नी कहे रहें बड़का दाई, ओला तो डेमचुल भाई ह कहे रहिसे। हाँ त भड़वा नी तो ओला डेमचुल ह थोरी जानत रहिसे, ओला तो तैं भर जानत रहे हई, त डेमचुल तक बात ह कइसे चल दिस? अरे संगी साथी म निकल जाथे ओ बात आई, त काय करबे? देख रे बेटा, झन बताबे रे, झन बताबे, त जे कहिबे न तेला ह तोर बेदारी के मेला म। माँ कसम रे, मस्त मौका मिले तेकर दाई लेके, अभी बड़का दाई ला ना लूट लेथंव, खतरी खा के। त बड़का दाई, मैं एक ठो गोठ कहना चाहत हंव। अरे का कहना चाहत हस रे चश्मिश बेटा, बता ना, लेकिन कोनो ला झन कहिबे रे, त जे कहिबे ना, ते बात ला मैं ह ना तोर ना पूरा करहूं। देख बड़का दाई, मोला ना ए तरह के गर्मी म ना साले ला सुतासे नी आय, ओ काहे गर्मी ह बढ़ गे हे। त गर्मी बढ़ गे हे त ओमा मैं का करहूं रे टूरा, आई तहूं एंड बेंड गोठियाथस। अरे बड़का दाई, पूरा बात ला तो सुन, तेकर बाद निपोर बीच म बोलबे। ले बेटा बोल बोल, सुनत हंव, सुनत हंव। ओ का हे ना बड़का दाई, गर्मी बहुत बढ़ गे हे, त ना मोर घर के पंखा तो बिगड़ गे हे, अम्मा मन के पारे पंखा। त ओमा मैं का करंव रे भड़वा, नी तो मोला बताथस पंखा उंखा के बारे म। अरे त वही तो समस्या हे बड़का दाई, तैं समझत नहीं हस। अरे तैं कइसे गोठियाथस रे चश्मिश, पगला उगला हो गे हस का? अरे बड़का दाई, सीधा बानी ले बोलत हंव, मोला एक ठो कूलर लेके दे दे। का? हाँ बड़का दाई, एक ठो कूलर लेके दे दे मोला। ओ का हे ना, गर्मी म ना नींद ह नी परे, अउ पंखा उंखा मोर दाई ददा निपोर बनवात नहीं हे, त तैं ह ले ना बड़का दाई, कूलर के जुगाड़ ला कर दे। देख बेटा, ओत्ते कन पइसा तो नहीं हे मोर से कूलर लेहे बर, रहितिस ना त मैं तोर बर कूलर लेहे के दे देतेंव रे। देख बड़का दाई, तैं एत्ता कन ना बहानाबाजी ला हटा, मोर बर कूलर चाही माने चाही, नहीं त मैं जात हंव निपोर पूरा ना गांव म ना हांका पार के रखहूं। नहीं ना, नहीं चश्मिश बेटा, अइसना झन कहिबे, तेकर दाई लेके ओ मंटोरा जानही नहीं, त पूरा मोर ना एकदम बेइज्जती कर दिही रे छोल छोल के। हाँ त बड़का दाई, बने ढंग से सोच ले आई, मैं जात हंव डेमचुल भाई मन घर, मोर बर ना कूलर होना चाही मोर रात तक ले, मैं गर्मी म नहीं सुत सकंव। अरे सुन तो रे बेटा चश्मिश, अरे एत्ते कन पइसा कहाँ ले लाहूं रे? मोर तो दिमाग चकराथे संगवारी हो। अरे मैं कूलर बर पइसा कहाँ ले लाहूं भाई? ओत्ते कन तो पइसा मोर पास नहीं हे। अरे टूरा गांव म कभू बता दिस जाही, त मंटोरा तक कभू बात पहुंच गे त मोर भारी बेइज्जती होही। अच्छा फांस म फंसे हंव रे, अब जात हंव कइसनो करके टूरा बर कूलर लेवाय के जुगाड़ ला करहूं। एती निपोर दिन के दिन गर्मी ह बढ़त हे, एती घर भभक मारत हे। अब कूलर ले दे एक ठा कहत हंव त कूलर ले ही नहीं सकत हे। सब पइसा ला कमा कमा के अपन दाई ला धरावय हे, गू कस गठरी ला धरे रहे निपोर। हाँ जी सुनथा, ए निपोर कान ह फूट गे हे धन सुनिहा मोर बातो ला, ए कुकुर कस भूंकत हंव। आवत हंव रे, आवत हंव, घर के कामो ला करन नहीं देवच, एती चिल्लात रहिथच। अरे सुनिहा जी, निपोर मोर एती चिल्ला चिल्ला के टोंटा पिरा गे, अउ तुमन एक घाय नहीं सकत हव थोकन 2 मिनट बर। काय हो गे रे फूलमती, तैं काबर चिल्लावत हवस, हे टोंटा ला फाड़ फाड़ के? काय हो गे कहाथे बाबू राय हा, कल का काम कहे रहे ते होइस धन नहीं? अबे कल तैं काय काम कहे रहे बे, हे? ददा रे, मैं कहे ते काम ला भुला गे, हे? अउ तुंहर महतारी कहिथे ते काम ला तो नहीं भुलावा। अबे सारा नहीं तो ढंग से बात कर, नहीं तो इतना राहपट मारहूं, करा पट ले गिर जाबे। हाँ, आवा, आवा, मार डारा, मार डारा। सब कुछु ला नहीं जानव, का खवाहा का नहीं तेला। मोला बस एतना सुनना हे, मैं वो कूलर मंगाए रहें, तेकर का होइस, कब आही तेला बतावा। अबे लाहूं ना रे फूलमती, तहूं मन निपोर टेंशन देथस, अभी पैसा नहीं हे त कामा लाहूं तेला तो बता। हाँ, पैसा नहीं, अउ रोज काम करे जाथस ते पैसा कहाँ गे तेला तो बतावा। अबे घर के खर्चा म नहीं निकल जाथे पैसा रे, अउ ज्यादा कमाई कहाँ होथे, अभी गर्मी म तो कामो करे सकत नहीं हन ज्यादा। ददा रे, ओतेक ओतेक खेत खार बोथन नहीं, तेकर धान के पैसा हा पूरा ओती ले सरकार तरफ ले आथे, ते पैसा ला कहाँ करे तेला तो बतावा। टीन ते लाई के खावत हव, ते कहाँ जावत हे बे? साले नहीं तो दुनियादारी के तोला बिल बना के दंव। मैं तुम्हर से एक ठो कूलर मांगत हंव तो तुमन ह मोर से पंचायती करत हवा। इसने बात हे, नहीं लाए सका कूलर त मैं जावत हंव अपन मइके। जा रे सारा, नहीं तो जा, मत आबे कभू जा। ई बात हे ना त सही में मैं जावत हंव। हाँ जा जा, निपोर नहीं रोकंव साले ला, दुनियादारी के पंचायती ला। अच्छा जा, अपन मइके म रहिबे तैं हा। हाँ हाँ चल दूं। ओती निपोर हकर हकर मैं बरसात में ती खेती खार में निंदाई कोड़ाई सब ला करे हंव। अब पैसा के बारी आई त मालकिन बन गे तोहर महतारी हा। देख रे फूलमती, जबान संभाल के बात कर सारा, नहीं तो निदादी मार मारहां तोला। हाथ लगा के तो देखा निपोर, चूड़ी पहिने हंव त का तुमन मोला मारहा त मैं देखत रहिहां? तोर बनेच के हो जाथे रे फूलमती, अपन जबान ला संभाल के बात कर। साले नहीं तो जब एक कूलर लाहूं कहि दे हंव त तोर समझ में नहीं आवत हे, पैसा रही तभे तो लाहां रे। तुमन पैसा धरे हा महतारी बेटा आई, अउ निपोर नहीं धरे हन कहिके केहे करत हा। एत्ते कन पैसा ला धर के कहाँ करिहा तेला तो बतावा, मरिहा त लेगिहा का? एती गर्मी म भभक म मैं मरत हवं आई, ते तुंहर आँखी म नहीं दिखत हे। नहीं रे फूलमती, वइसे बात नोहे। अरे लाहूं रे मोर महतारी लाहूं तोर बर कूलर, लेकिन तैं झगड़ा काबर करत हवस? ओ सब ला मैं नहीं जानों, मोर बर कूलर आना चाही, मतलब आना चाही। अरे डेमचुल भाई, तुमन काबर झगड़ा होवत हे गा? अरे देख ना रे चश्मिस, तोर भौजी ला चेता, साले नहीं तो कुछु मजबूरी ला समझबे नहीं करे। अरे भौजी, तुमन काबर झगड़ा होवत हे आपस में? ओती पूरा गली तक बात ह जावत हे। अरे देखा ना गुड्डू, काय ला बतावंव भाई, एक ठो कूलर लाए बर कहे हंव तुंहर भैया ला, त एक ठो कूलर ला लाए नहीं सकत हे मोर बर। त कहाँ से लावं मैं कूलर ला रे चश्मिस, बता तो, पैसा कौड़ी नहीं हे आई, त कहाँ लावं? मजबूरी ला समझती त, इहू डौकी ह निपोर मूड़ म चढ़त हे। अरे भौजी, डेमचुल भाई ठीक कहत हे। अरे मजबूरी ला समझे करा घर के आई, अरे पैसा रही तभे तो लाही जी तुमन बर कूलर, नहीं हे त कामा लाही। अरे नहीं गुड्डू, वइसे बात नोहे। आई मैं रात दिन हकर हकर मर के खेत खार म निंदाई कोड़ाई करे हंव आई, अउ वो पैसा कहाँ गे तेला तो बतावा। 5000 के एक ठो कूलर ला लाए नहीं सकत हे निपोरवा हा। अरे डेमचुल भाई, तुमन झगड़ा झन होवा, बड़का दाई सो जा तैं पैसा मांग, अउ एक ठो कूलर ला के दे दे भौजी ला। अरे पैसा नहीं हे रे चश्मिस, मैं कूलर ला ला देतेंव, लेकिन पैसा नहीं त कामा लावं बे, तहूं समझत नहीं हे। अरे मत लावा, नहीं लाहा त मैं अपन मइके चल दूं। एकरे बर रात दिन मैं निपोर कमाए हंव खेत म हकर हकर मर मर के आई, पैसा के पारी त मालकिन मालिक बन जाही रोगही रोगहा मन ह। कोन रोगही रोगहा हे रे साले, नहीं तो अइसना थपड़ियाहां तोर ना गारी देवई ह निकल जाही। मैं तुमन ला थोरी गारी देवत हंव, बहुत बोलत हव बीच म। अरे लेवा भौजी भाई के झगड़ा झन होवा। अरे भाई तुमन बाद म तो ले सकत हव कूलर ला। मैं नहीं जानों गुड्डू, ओ सब ला तुंहर भैया ला समझावा। एतना गर्मी म मैं घर म रहिथंव भाई, एक ठो पंखा तक ह नहीं हे, अउ हवा टूटहा पंखा तेहू निपोर खड़खड़ खड़खड़ बाजत रहिथे, एक ठो कूलर तक ला नहीं ला सकत हे। मोर भाई मन जानही न त तेकर दाई, एकर हड्डी गुड्डी ला टोर के रख दिही। अरे फूलमती सुन तो बात ला रे, अरे साले नहीं तो रिसा जाथस एक कनी मा। जावा निपोर जावा, एकरे बर मैं रात दिन कमाए हंव खेत म हकर हकर मर के घाम भूख पियास ला देखे नहीं हंव भाई। अब एक ठो मोर बर कूलर कहत हंव त लाए नहीं सकत हा। देखे रे चश्मिस, ई आदत निपोर तोर भौजी के, ई आदत ह मोला बने नहीं लगे। अब मजबूरी ला समझती त बनतीस भाई रे, त वो निपोर जिद्दीच करत रहिथे। अरे डेमचुल भाई, ले भौजी बेटा सस्ता सही कूलर ला के दे दे ना गा। अरे पैसा नहीं हे रे मादर खोल, तहूं समझत नहीं हस। चल तो मैं कत्तो सस्ता सस्ता तोला कूलर देवाहां, अब पैसा कोनो कति जुगाड़ हो जही। चल मैं दूहूं पैसा, अभी तैं भौजी ला के दे दे, बाद में मोला पैसा ला देत रहिबे। चल रे भैया चल, नहीं त निपोर के ह अपन भाई ला बता दिही त मोर उल्टा के पुल्टा हो जही। देख डेमचुल भाई, झगड़ा उगड़ा होथा तेकर ले अच्छा एक ठो कूलर ला ला के दे दे भौजी ला, फालतू में झगड़ा होवत हा तुमन हा। ले चल रे मोर दादा, चल मोरे तो गलती होगे, ला के देहूं साले नी तोला कूलर एक ठा, बने सुतही ठंडा ठंडा मा। ले चल ना डेमचुल भाई, तोला अच्छा से अच्छा कूलर देवा दहां मैं एकदम सस्ता मा। देख बेटा, ओती लेके फंसाबे मत, बता दे रहिथंव। अरे डेमचुल भाई, चल ना, नहीं फंसावं निपोर, चल तो तैं पहली।